आवाज सुन के। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम है, अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, 2 दिन के बाद में आज ब्लॉगिंग होवत हे, काबर कि थोड़ा सा व्यस्तता ज़्यादा रहिस हे, ओकर वजह से नहीं कर पात रहे हूँ, है ना। और अभी तो फिलहाल शाम के बेरा होए, तो पति देव ह गे हे मम्मी ला लाए बर। मम्मी ह बड़ दिन हो गे आए नहीं करके, मतलब कि आथे अउ चल देथे, आथे अउ चल देथे। तो सोचे हन कि मम्मी ला आज रोक के रखबो इसे करके, पर देखो मम्मी ह रुकथे या नहीं, ये तो पता नहीं है अभी कंफर्म, है ना। पर अभी आही मम्मी ह। अब मम्मी, बाबू और पतिदेव तीनों झन गे हे घूमे बर। मम्मी आ जाए तो पतिदेव ह सोचथे कि चलो आज मम्मी ला थोड़ा से घुमा के ला देथों, काबर कि वहाँ रहत रहेन तो घुमा देत रहिस संगवारी हो। अब ये घर में आ गे हन तो फिर टाइम निकाल के अलग से जाए ला पड़थे, ओकर वजह से मम्मी ह आहे तो चलो घुमा ही देथों करके ले गे हे। और फिलहाल मोर साथ में है जीविका, जो देखो कप कर बैठे हे। जीविका, अंधियार में कौन पढ़थे बेटा? तो कॉपी तो पकड़ी है। हाँ, चला अंदर। तो वहाँ कर बैठे हो, हाँ, तो फिर हाँ। संगवारी हो, काकर काकर इहाँ शादी के निमंत्रण कार्ड आ गे हे, काकर कर शादी हो गे हे और कौन कौन शादी में जाने वाला हो, कमेंट में बताओ। हमारे यहाँ तो शादी सिरा गे, बट मोर सहेली के शादी अभी बचे हेवे। और ऐसा ऐसे लगत हे कि शादी पूरा वीडियो आप मन ला देखे बर मिले। अभी एक झन अउ मोर बहिनी हे, ओकरो भी शादी होने वाला है, है ना, तो ओकरो भी वीडियो आप मन ला देखे बर मिली, बट अभी फिक्स नहीं होय ओकर, मतलब शादी के डेट वगैरह मन ह, पर ओकरो भी ए साल शादी होही, है ना। कैसे जीविका? जीविका के भी ए साल बिहाव कर देबो, हैं? करेंगे तो कब शादी जाओगे शादी में? अभी पता नहीं है, हाँ, अभी इसी महीने में जाएंगे। नहीं, इस महीने नहीं, नेक्स्ट मंथ में, मार्च में। मार्च। जाएगी क्या? नहीं, मार्च में क्या, अप्रैल को जाएंगे। हाँ, शादी में। हाँ, देहू मन शादी में जाबो का, त आपू मन जाहू का बताहू वही। अउ संगवारी हो, कौन कौन राजिम मेला ले आगे हो, राजिम कुंभ के मेला ले बताहू। हमन ला तो जाए के मौका नहीं मिलत हे, काबर कि ठंड हे, हल्का फुल्का मौसम म चेंजेस हो जात हे, तो मौसम म चेंज होथे जो लइका के लिए बहुत खतरनाक साबित होथे, है ना। तो कैंसिल करे ल पड़ी संगवारी हो, नहीं जा सकन। पर आप मन कौन कौन जात हो, ओला बताहू राजिम मेला। ऐसे तो मैं एको घानी गे हो, तो मोला जाए के शौक बड़ हेवे। कैसे? राजिम कुंभ का मेला नहीं जानती? जानती हूँ, पर मैं भी नहीं गई हूँ। का बिचारी लइका हा, महू नहीं गे हूँ संगवारी हो, काय करबे, दुख ला कतिक बताबे। कैसे जीविका? इकर भैया गे हे मम्मी ला घुमाए बर, तब तक यहाँ अपन भाभी के रक्षा करे के लिए आए। कैसे जीविका? संगवारी हो, इति ले अभी शादी होवत हे, तेती जीविका में हमन दोनों झन देखे बर निकले हन, चुरमाटी आवत हे तेला। तो चलो फिर आप मन ला भी दिखात हूँ, थोड़ा सा एंजॉय करबो संगवारी हो, काबर कि बिहाव ले आए बड़ दिन हो गए, तो मन तको लागत हे सब बाजा वाजा देखे के। अउ मैं तो इसने बाजा वाजा निकलथे आथे ना शादी बर बिहाव के, तो पक्का निकल के देख, आप मन देख नहीं बताहू। तो वो जगह है संगवारी हो, जितना भी चुरमाटी जाने वाला है, ते मन ह इति आही तैसे लगथे। अब देखो कते डहन जाही तेला। नाचत हे वहाँ दे। तो संगवारी हो, चुरमाटी देखई हो गए, चुरमाटी देख के आ गए भैया अपन दुकान में फिर से, काबर कि रात के 8 बज गए हे, अभी तक आए नहीं है पति देव मम्मी। हाँ, बस ओकरे राह देखत हों, फिर खाना वगैरह बनाना है करके। देखो के बजे तक आही ते संगवारी हो, बोर लग। लगथे, अगर घर में कुछ नहीं रहे ना, कोई भी सदस्य, तो एकदम बोर लगत रहिथे। अच्छा, इधर से बंद है ना? हट, हट उधर हट जीविका। अरे वैभव भैया गुम्मा करके आ गया। भूख लगा बेटा? गुपचुप खा के नहीं आया क्या? घूमू गया था तो? पानी पिला रहे? हाँ? पानी पिला रहे? नहीं पिया हम लोग। तो संगवारी हो, फाइनली मम्मी आ गे घूम के वो तरफ से, और वैभव बेटू ला अभी सुलावत हे। ये देखो वैभव के दादी वैभव के लिए लोरी गाते हुए। आवाज सुन ली।